काके रहमा के लइकन से छुआलू करे का जिला नौगढ़ जालू मोहाने में हरदम भेटालू करे का जिला नौगढ़ जालू खाके भटानु बिरयानी मानी तू जइबू ये रानी तू बाड़ू चीज ई देसी चचा में बाड़ू ये रानी खाके भटानु बिरयानी मानी तू जइबू ये रानी बाड़ू तू चीज ई देसी चर्चा में बाड़ू ये रानी दुल्हा में पान खूब खालू करे का जिला नौगढ़ जालू काके रहमा के लइकन से छुआलू करे का जिला नौगढ़ जालू देखी के तोहर जवानी हमनी के मन कैसे महानी चुआ मुहमा से पानी खाके कसम का हतानी देखी के तोहर जवानी हमनी के मन कैसे महानी चुआ मुहमा से पानी खाके कसम का हतानी परदीप सुंदर हम चालू करे का जिला नौगढ़ जालू काके रहमा के लइकन से छुआलू करे का जिला नौगढ़ जालू काके रहमा के लइकन से छुआलू करे का जिला नौगढ़ जालू मोहाने में हरदम भेटालू करे का जिला नौगढ़ जालू क्यों जाती हो जी।